तो करताणी गणेश। हा। अबे ताणू सुंदर असो बोले। बोले। हो। हा बा। अब आपणो काई छ? काई? वामनवाडीम एकलो घर, जेवली का गंगूबाई, काय चाललं पाटील? बरोबर। गोरमाटी बोलेर हे तो मोठे मोठे तांडेम जाऊ लागच। हा बा। कोनी काय? बरोबर। हा? हा। पण आता खूपच आचो, पण मन काई वाटत, जनाती मार कळजो धड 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 कर। का? मको मोठे तांडेर भजन वेगळे रेते भिया। हा। अन मार एकले घरेर भजन वेगळो रेतो भिया। हेट रे, वसो काई छे। आता सांभळो गणेश। हा। भजन भजन तो सारखेच छ रे। हा बा। पण छोणी कासरा ढीलो काई देखरो छी। बरोबर छे। कोनी काय? हा बा। सेवालाल की जय। जय गोविंदा, जय गोपाल। अमर नाम तारो हरी रे, ए अमर नाम तारो, ए करुणारो सागर तू, करुणारो सागर तू, मीठो नाम तारो, रोमा रोमे मा भरो। ए जय गोविंदा, जय गोपाला, अमर नाम तारो हरी रे, ए अमर नाम तारो। वाह भाई वाह। ए करुणारो सागर तू, करुणारो सागर तू, मीठो नाम तारो, रोमा रोमे मा भरो। हो, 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 हो। कोनी काय? हा। जना आपणो अधुरो भजन रेगो। रेगो। वो भी आड़ो टाइट कीदो। हा। कोनी काय? वाह। जना गणेश। हो। जे कोई कोनी किदे भिया। वो याडी बाप किदे छा। जना आपण के। हा। सेवा भाया आवडा देव छे, या तर चकच गोरमाटी के। के, के। पण सेवा भाया आवडाच छ गणेश। देख भेन। सेवा भाया आवडाच छ। वती मोठे कुण छ? वती मोठे जर विये तो भीमा नायक अन धरमणी याडी। वा, वा। म पेटेम रू जना मारी याडी जर डेट जाई जुई 10-15 गोळी गल्लनी। हावनी। मा पर गोडे आवडी दुपाटी न गळे आवडा बेसरम रेवाळ र। हाव। अनंत कोटी उपकार जर विया। तो याडी आणि बापेर छ। याडी आणि बापेर छ। हा। पण हम याडी बापेन भूल गे। भूल गे। सवार आता चाया पाणी पामण आय। आय। आज कैक पामण थपगे पाणीती। हाव। कैकेन निमत वेगी न कैक आय कोनी। आय कोनी। हाव। हाव नी। पण सवारे भट सावंगी माईर किया। किया। श्रद्धांजली वेळ छ। वेळ छ। काटेप काटो आय सवय हमारा कनाईच कार्यक्रम वेनी। हाव। चाया पिले ऊ किया अतरा दुरेती आयचू। हाव। हो। हाव। अन श्रद्धांजली वेजाय पछ जावा। जावा। भली चाया मत पी। हा। पण मार बैठक तो देखिया म बंद आयचू। हाव। हो। खाव नी, कालम सिस्टीम। पण क्या उभो उभो जान बैठक देखो। देखो। वो बैठकेम सेवा भायार फोटो। रेनी। छेनी। हाव। वसंतराव नाईकेर फोटो। छेनी। याडी बापेर फोटो। छेनी। छेनी वो। ओम केर रच? ओम फोटो रच केर? केर? चिकनी बेबी आकड सासू। हा। अन भोकनो साळ भाऊ। बापू रे। हा? मन केर छ। काई? याडी बाप इटन it जोडे। हावा। पण बैठकेम फोटो। आकड सासूर। वचिक। साड भाऊर। साड भाऊरो। हावनी। करण केर छ बापू, घरधणी बळदे मन चोर आळंदे मा। हावा। जनार भजन अधुरो रेगो करण के, सासू मळ जाय रे, सासू मळ जाय। ए साळी मळ जाय रे, साळू मळ जाय। ए मळ कोनी बेरेरी कोनी रे दयाळा, फुल मत बापन याओ रे रे। बोल, बोल। देखा, ई छेनी? मित्र हो। से सपात जाय, पण बाई मनक्या कती सपातेवाळ छेनी। 200-300 लोक बेटेच, पण 10-12च बेटीच, पण बाई कना सदरेवाळ छेनी। म्हणजे कुणसेही मनक्या नानक्याच समजच, हेटेर मनक्या जे पुरुष बेटे हे तो नानक्याच समजच। भजन चालरोच काई, न चालरोच काई, हुंदूर काई अभ्यास छेचा। मित्र हो, स्वर्गीय बतासी मासी येन देवाज्ञा वेगी। आज 12 दन वेगे। एक वरे परिवारे पर मोठो दुःख हियो। खरेती जर मोठो दुःख जर दिटे, धणी गोळणारा अशी एक जुटर हुंदूर, हमार रतन मासा आणि बताशी मासी। आस हुंदूर काई एक आस जुटर बाटी कनाई आंग पाच कोनी खादे। कनाई वो लडतू कोनी दिखाय। रतन मासा कनाई जर जोरेम आवगो, बताशी मासी फक्त 1 फुटेर अंतरे प्रकी लारती रतन मासार झिगला पकड, लडमत केती, जोमत केती। आस एक मासी वो घरे माईर पारस वेती पारस। लोखंडेन जर पारस घसे, तो लोखंडेर सोनो कर सकच। वो पारस आपणे माईती निकळन चलीगी, ओरी बोडी माईती निकळन चलीगी। म एकच मार आता तरुण मंडळ बेटेच, मार तरुणी माता भेन बेटीच, म एकच तमेन विनंती करू छु, भटसावंगीर एक दन इज्जत मत घालजो की कारण भटसावंगीरो नाम आपणो सारी जगेम छ, याडी बापेर सेवा आज करच करतानी ध्यानेम रखाडजो तम। कती जरी गे तो भटसावंगीर माई कुणसी कार्यक्रम जरी हुयो, कुणसोई भी काही जरी हुयो, तो भटसावंगी वाळेरो नाम छ। नेहमी नेहमी भजन्या आपण नाम कती काढ सकच। भजन्या वाळेर आपणेन भटसावंगी वाळेर पांढरी परेर पुरुष मंडळी आणि महिला मंडळीन खूप आशीर्वाद छ। बेटा से जन्मेन आणो, ओरेलार बोडी सुद्धा आणो, जरूर आयन छ। पण ये जाधव कुटुंबेर माई तीन हीरा आयच, तीन हीरा। ये बेटे जेन सेन कान खोलन देख लेणो। तुकाराम हेमा जाधव नाईक तहसीलदार चक्रे नायत ओर याडी बापेर अतरी सेवा जबरदस्त किदो, खिसे माईत पिसा मुठी भरन दे जावा। श्रीरंग रतन जाधव प्राध्यापक, ओर मातार मातो आयो, ओर मातान आज एक मिना दने रातलान मेलो दुखेर माई। म मारे घरे कन छु, ओरे घरे कन छु, मारे घरे माईती उठूनी तो डॉक्टरेन लेनताणी, डॉक्टर शिंदे, संदीप शिंदे हिंगोली, वो डॉक्टरेन पिसार गरज कोनी र, पण दोस्तानेरो लोभ र। ऊ श्रीरंगोन लेन आव आणि 6 वाजता हजर वे जाव, 6 वाजता हजर वेरे नंतर ऊ डॉक्टर वसो हिरा एक जन्मेन आणो बापेर पेट डॉक्टर संदीप शिंदे। वो मातार बेटापेक्षा जास्त सेवा किदो, पण पिसार किंमत कोनी किदो। परभाती 5 वाजता उठनताणी सुरू सोबत 6 वाजता आता घरेन हजर वे जाव। न ओर मातार याडीर मलम पट्टी आणि से देखभाल करताणी श्रीरंग रतन ओर याडी बापे सारू झिजगो, झिजगो। ओर याडीर मातो आयो, ओर याडीर मातो आयर नंतर ओर याडीर जुवं काढो, ओर याडीर कपडा धोयो, ओर याडीर सब किदो, किदो करन आसो काई छेचा। पण ओर दोई बेटान आछे तराती आशीर्वाद याडी बापेर छ। लोबा नायकेर पोत बोडी छ, मंगू नायकेर बोडी छ, गोपीचंद नायकेर छोरी छ। वो छोरी माईती, सात आठ छोरी माईती आसो एक ओर भेनेरो जोड र तोती मासी आणि बतासी मासी। केरी घर जर मनक्या कोणसी कमी जास्त जर दुखेर वेगो आणि मनक्या जर कमी जास्त वेगो तो दोई भेन लंगडती लंगडती हुंदुर घर आज बी पूज जाती ती, पण वो मासीरो जोड चलोगो तोती मासीरो। बतासी मासी जेदन हिंगोली चलीगी आणि तोती मासी जेदन घरे रेगी, वदन हुंदरो जोड तुटगो। हुंदरेम दर्शक कत तरी इचोडो पडगो तो हमेन अतरा वाईट वाटक, हिंदुर जोड छिचार का तोडे हुये। तो मित्र हो, मारी एकच केणी छ। कुणसे तरुण मंडळेन दी नंबरेर दी बेटा आछे तराती सोय किदे, तिसरे नंबरेर धोंडू बेटा, धोंडू साहेबराव जाधव, तोती मासीर बेटा एक हिरा जन्मेन आयच, याडी बापेर सेवा करेसी। जाधव कंपनीर माई तीन आणि जाधव कंपनीर माई मोठो लोबा नायकेरो खाप छ, 400 एकरे वाळ लोक छ। आतेती जमी जर दिटे तो धोतरिया ताणी जमीर माई फक्त 12 एकरे टकडा कमाय लोबा नायक, मंगू नायक, हेमा नायक आणि बंशी नायक अशी लोकुर घराणे माईर मनक्या छ। आछे तरातीन आज बी ओ छिचार पूर्ण हुंदुर घणो मोठो खाम छ। रामू काई काई छोक मन ध्यान छेचा, पण एकई निर्व्यसनी लोक छ, निर्व्यसनी रो, आछे काम करो, याडी बापेर सेवा आछे तराती करो, तमेन कुणसी वातेर कमी पडेवाळ छेचा। बेटीन बी सुद्धा, याडी भेनेन बी सुद्धा सूचना छ। आप तमार हाल कसे वेगे देखो। म जे टाइमेन बोंद्री विणेन गोतो, जना उदे गोपीबाई आतच बेटी छ, मारेम परिस्थिती खराब वेती। गोपीबाई मन बोंद्री खोळो बांधन दिने चौधरी फुला नायकेर आणि चांदी फुफीर छोरी छ, मन खोळो बांधन दिनी छ। तो आज आपण हाल कसे के तम सासू ससरेर सेवा करो, न तम सेवा किदी तो कड़कड़ वळे, सळी वळी, सळी जरूर वे जाय, तम ध्यानेम रखाडो याडियो। सासू ससरेन कनाई बी तम कसे सारू जाणजो, मार याडीन मार बापच छ करताणी जाणजो, अन मार भटसांगी वाळेन मार एकच कळकळीर विनंती छ, याडी बापेन अलग मत खराव तम। खोडी बाटी खराव, पण तमारेम खराव, मार अतरीच तमेन कळकळीर विनंती छ। आणि ये चालू भजनेन आज हमारा आता असे भजने आयच, एकदम सोनो तरी कम छ पारस, न असेच भजन बोलो, असेच भजन बोलो। तमार बाल बच्चान जे दी पिसा ले जारे छो, खूब आनंदेती, आनंदेती खायेवाळा छ। अन मित्र हो, दारू पिवो मत तम आणि पुडी खाओ मत तम। म तमेन मार कळकळीर विनंती छ। आणि पिसाचे तराती लगाव करताणी ये महाराजेन आये हे बक्षीस श्रीरंग रतन जाधव ये बाडी याडीरो दुसरे नंबरेरो बेटा, ओरे सामती 101 रुपया आणि ओर पत्नी सागरबाई श्रीरंग जाधव ओरे सामती 101 रुपया आणि डॉक्टर संदीप म्हणजे मातार सेवा किदो जोको श्रीरंग लाय जोको डॉक्टर संदीप शिंदे राहणार हिंगोली ओरे सामती 101 रुपया। कैलासी दुसरं कोणची? धोंडबा साहेबराव ये मासीर भेनेरो छोरा ओरे सामती सुद्धा 51 रुपया। मदन जादवेर तो कत नाम भुला गे जोको दिखाय नी, कत तरी पुण्येर माई हात रकाडतो जो, कत तरी काई देतो जो, तो नामांकित घरे माईर छी, सारदन हिंगोलीन मरीच पण एकांदी 5-50 रुपया भजनेन देतो जो, आस मार हिंदून सेना कळकळीर विनंती छ। आचे कार्यक्रमेती भजन चाल रे छ। शाबास, हिंदून मान्यो भजन्या, तिन्ही भजन्या मार हिरा छ हिरा आणि जिलखरी सुद्धा हिरा, ढोलक्या नंगारावाळ सुद्धा हिरा। असेच भजन बोलो, कोही कचरो कबाळो काही वाळे वडे दो, कुणसी गामेर माई असेच भजन बोलो, तमेन जरूर यश मळेवाळो छ। अब काही काही लोक किमी बरकात हिंडच, वो माई किंमत छेचा। कसे भजन वेरेच सुंदर, जस माता छ वसेच भजन छ, हमेन आनंद छ। हम टेजेकन का कोनी आरे की तमारो रस चल जाय करताणी हम अतरा घणमेती भजन सांभळ रेचा। चालू विषय सुरुवात आचे तराती कार्यक्रम चाल रो छ। धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल। सेवालाल महाराज की जय। करताणी गणेश। आओ। आओ। आपण कतराई जरी बेटा सारू कमाय। कमाय। आओ। हाव। तो बेटा आपणो छ याडी। हाव। आओ। हा। पण बोडी आपण छेनी। छेनी। करताणी गणेश। आओ। ए भटसावंगीर माई एक डोकरा र। र। अन ओरकन 40 एकर जमीन ओली तेर। देख। तासन तास ओलीत। ओलीत। आओ। हाव। तीन बेटा। बेटा। अब तू मन का। काई? खांडे माईर बकरान खटीक लेईनी। लेईनी। पण जे देवेर छोड मेले भिया। हाव। ओर कड पकडतू। पकडत। दे देना नाईक बोकुड। हा। कर लेना पैसे। हाव। ये ले पैसे। हाव। आपण केतने देव काय? हा। देव को दूसरा ले ले। ले ले। अन दूसरो जर कोई एकांदी, हा। मेरे पास खांड में बहुत बोकुड है, हा। मेरे पास बहुत माल है कच। देख ले ना। सोपतेर बकरान कोई कड पकडच गणेश। हाव। जो गणेश। हा। डोकरी चली गी, हमार बताशी याडी चली गी। हाव। जो हमारो रतन बापू वगाडो वेगो। वेगो। जो वो डोकरा वगाडो वेगो। वेगो। पण भटसावंगीम 1000 रुपयान एक पोता घऊं गरीबेन द तो होटो मांगोच कोनी। वाह। मांगोच। कोनी। वो डोकरा गणेश। हा। डोकरी चली जाय री ती, जोड तुटगो, डोकरा वगाडो पडगो। पडगो। घर छोडो, वरांडा छोडो, लिंबे हाट हान पडो। पडो। ओते ती संज्या नामेर छोरा जारो न डोकरा हाकारो, बेटा संज्या। वरा कलागो। वरा रे। हा बा। नाना। नाना। तू घर छोडो कला, बैठक छोडो, लिंबे हेट का पडो? बेटा जोड चलो गो, शान चली गी। बरोबर। बाईर शान मालक छ वत्ताणो। हा बा। अन मालकेर शान। हा, बाई छ वत्ताणो। बाई छ वत्ताणो। वाह। बेटी बेटा बोडी कोई केरी छे। छेनी। बेटा संज्या, एक बीडी दर कला। द। ओर आंकीम पट पट पाणी आवगो भगवान। भगवान। एक पोता घऊन 1000 रुपया मन आजे ताणू मांगो कोनी। हाव। अवळा धनाडी मनक्या, पर उपकारी मनक्या। हाव। एक बीडी ती मोताज वेगो। हाव, काई वात आवगी कलागो। काई वात आवगी। हाव। नाना, हा। तारकन पासबुक छेई कला। हा। बेटा, हा। घर छोडो, वावर छोडो, तिजोरी छोडो। हा। लिंबेटान पडो चुना, पासबुकेन काई करी दादा। हा। जमानो खरेर छेई कला। छेनी कला। या आंगळीर थूक, या आंगळी पुराडते भिया तो धापन खारोच कला। बरोबर। इज्जतदारेन बाटी छेनी। छेनी, छेनी। हो। हाव। डोकरा गो। गो। पासबुक देखन लायो। लायो। अब वो पर 500 रुपयान खातो लाख वे मेलो। कई दन हेगे वन। संज्या देखो। हा। देख तो बेटा, सोमला थावरा पवार। हाव। 500 रुपयाच बेटा कला। हाव। वरला नाना कला। वरला। वजी एक शून्य मार दिनो। 5000 वेगे। पण डोकराक बेटा 5000 एम रान दबेनी। दबेनी। वजी एक शून्य मारे। 50 वेगे। 50 वेगे। हा। अन अब ये पासबुकेर इस्तेमाल कर कला। दे। अब डोकरान तीन बोडी। बोडी। मोट सविता। हावा। दुसर। हा, कविता। कविता। हावा। अब ईर सातवा पास। बेटा सविता। बरा बेटा कलागो। ई देख तो छिचारू पुस्तक छ काई, सवार मास्तर मारी एकला। दे। सविता देखी, सोमला थावरा पवार। पवार। उपाई तार पासबुक छ काईच कला। काईच कला। एम 50,000 छ कला। बाप रे। झाकली मूठ लाखाची। उघडली तर लोकाची। हो। हा। केनी मत केस, सेवा भायार सोगन, मार छोरान मत केस कला। हा। तोन बेटी समजन केरो छु। केरो छु। मार सोई करना। करना। विड्रालेप सही कर दू छु। पासबुक तोन दे दू छु कला। दे दू छु। हा। हो। हा। बारीक बारीक आखीर बोडी। बोडी। पण जेता भायार काटेवाडीनी चालेन लगी, कुण चलाय? पासबुक। हा? पासबुक चलाय नी? हा। हा। सवितान जाय दिनो। जाय दिनो। कवितान हाकारो, ईर मॅट्रिक फेल। हा। हा। बेटा कविता। वरा बेटा। ई पुस्तक केर छ देख तो। देख तो। सोमला थावरा पवार, फुपाई तो तार छ कला, देख तो। हा, काई छे एम? एम तो 50,000 छ कला। बाप रे। हो। सांगलं ते पांगलं। नाही सांगलं ते सोन्याहून बी चांगलं. तोन मालम अन मन मालम कला, तोन सामकी याडी सोगन। मार छोरान मत केस। हा। म विड्रालेप सही कर दू, पासबुक तोन दे दू, मार सोई करन मन वाट लगा दा। वाट लगा दा। हो। हा बा। ई बाई टाइट खिलारी नाही वेगी, रातडी चटका की कररी। देख भेन। हा। 50 दिका रे। अब डोकराई चगडे, डोकरार लटा काई तडकेती धोळे थोडी व्ही येते। कोनी? 12वी पास छोरी, मोवळेर लटा कतराई व्ही। हा। 30 रुपयार ओलावार कुपी थर्डिंग प्लेकिंग कर मेली। हा वा। मची धागा बापणी लगा मेली। वा रे वा। जर मोवळेर लटा कतरायर कदर छे, उ डगेर काई कदर कर। कशन कर? डोकरा हाकारो। हाकारो। बेटा सपना। आ? ए पासबुक देख कला अपना। वा ए सपना। सपना ढाटी जाई। आई। बाबा। बाबा। ई तो तमार पासबुक छ कला, सोमला थावरा पवार। देख। भीतेन कांडरच कला, केनी मत केस। हा। मार सोई करना। करना। मन वाट लगा दा। हा। अन विड्रालन पासबुक। तोन दे दू कला। करण के सासू मळ जाय रे, सासरू मळ जाय। ए साळी मळ जाय रे, सासू मळ जाय। ए मळ गोरी बेरेरी गोरी रे दयाळा, फुला मधबा बनाया ओ रे रे रे। बोल, बोल, बोल। याडी बापेरो या पाणे पफरदा। कना पेड़ो तो दूधेरो करदा। बोल, बोल, बोल। जलमेवाळीरो या पाणे पफरदा। कुण पेड़ो तो दूधेरो करदा। बोल, बोल, बोल। जेनी याडी बाप वना कळदा। सासू मळ जाय रे, सासरू मळ जाय। हे साळी मळ जाय रे, सासू मळ जाय। वा भाई। हे मळ गोरी बेरेरी गोरी रे दयाळा, फुला मधबा बनाया ओ रे रे रे। रातेर 8:30 वाजता जेर जेर रूमेम तिन्ही बोडी चलेगी। चलेगी। अन मालकेन टीव्ही सेन दिनी सविता। देख। ए, ए। सांभळो काई कला। काई एगो? जेदन मन वळा दिने। वळा दिने। वदन मारी याडी बाप मरगे। मरगे। तार याडी बाप जको। मारी याडी बाप। कुण बोलाय? पासबुक। हा? पासबुक। हा। हा। तो सवार। हा। आता बेलोरान जो। जो। पांडुरनान जो। हा। हिंगोलीन जो। हा। मुंडीला, खर्याला, ओजरीला, पुटारला, करोईला, तिलीला, कलेजाला, मानकवडार बोटीला, पण पिंडारारला पण बापू सारू काईन काईन लाकला। लाकला। तू तो खायस नी, आतरी बोटीर नाम कु मालम तो? अरे खटी केकन बेसेक मालम हे जावत गने। आओ काई। ई चलो गो हिंगोली। हा। कवितान वाटो। वाटो। मन फूफा केरो जको बाई सांभळगी कला। सांभळी कला। तू कला धरणेप जो। हा। सायपरीनला, हा। बी ग्रेडला, पतोळ्याला, राहूला, हा। काईला, मग बापू कतलाला पण बापू सारू लाकला काईन काई। ई धरणेप चलो गो सपनान वाटो। वाटो। मन बाबा केरो जको दोई जणी सांभळी। सांभळी कला। हा। हा। वो भारी मलाजेती बोल। काई कच? ए, ए। एवढी आवतो कला तम। देख बेन। एवढी आवतो। काय? काय? मन बाबा को जको बाई सांभळगी कला, तू तांडेम जो। हा। गावरानी कुकडीर इंडा ला, गावरानीर नमळ येतो। बायलरेर ला। बायलर नमळ येतो। कडकनाथेर तरी लाकला। कडकनाथ नमळ येतो। हा? पोटरीर ला। पण बापू सारू इंडा ला कला। अब गावरानी इंडा मळच काई? मळेनी। दकाने गो, 30 रुपयार छो इंडा लिया। लाय। हा, सपना आमलेट बणाई। बणाई। अन पिझ्झा सरीकी लापड बणाई, सुवाडी टांडरी खावजू। देख बे ना। डोकरा रात्र पनी नाही चिटकरी। हा। भुकेती आंधळी आरी। आरी। आमलेट कर मेलीन छो लापड हनु तेलेवाळी लेगी। हाव। डोकरा ऊपर बापणी कीदो की आध लापड खाला। देख बे ना। हेट बापणी कीदो की आध खाला। खाला। छो लापड। हा, अन वो छो इंडार आमलेट। बा। बातच खाल दोन तमाकू खारो। खारो। ई धरने परेर आय। आयो। बाई असे असे पीस कीदी। कीदी। ऊपर चाकूती कीर काढी। काढी। हो। हाव। तेलेम फेरफार कीदी, बेसनेम नाकीन भजी फेरफार करन, फ्राय करन, तीन पराठा। हाव। अन छो गंदळा दिन। दिन। डोकरार गाडी पिकअप लेन लगी। हाव। देख। हाव नी, भूक खुलगी नी। खुलगी वा। गाडी पिकअप लेन लगी, छो गंदळा। हाव। अन तीन पराठा। देख। खतम करना को। बस। हाव। सामक्याडी बकरा छोडा बुंडा खावजू, डोकरा खारो। हाव। डोकरा मनक्या बाटी खा देख, रिएक्शन आवत मनक्यान। आवच। नींद आणो म्हणजे रिएक्शन आणो छ। बरोबर छ। हाव। हाव। अब ये तमाकूच घोटन अक्किल लागरी। हाव। कि ये दुर्गा देवी कन आरती ले जावा जू लेन चली आव सविता। थाळी भरन। खारो पाणी नाळी, सळोई नाळी, तेले माईर नाळी, हाव। लगावण नाळी, बापरे। अन जारेर दी बाटी नाळी। हाव। डोकरान केना एक फुफा, फुफा। तू बाटी खो। बाटी खो। डोकरा ही खूप हुशार रे नी। हाव नी। हा? हाव। डोकरा केना को बेटा, बेटा। मार मटस मटस पेट दुखरोच, म काई आबज बाटी खाऊनी। मोट बोडी गतोन खराय सवाई वावरे जाऊनी। डोकरा केना को गळेन माचळी लागी कला, बट्टी पुरी डुबरीच पाणी। हाव। हो। बरोबर। ये तिन्ही माचळी लागी कला, कतला, सायपरीन बिगरेट। बस। हो। अब घोरच छे कला। अब घोरच छे। अब जिंदगी निकळ जावच कला। येनून चालतू चालतू कळी एकला। हा, झटको। जना? हाव। पण 4:30 वाजता डोकरा दोड बाटी खागो, चकच खागो। खागो। गणेश, हा। डोकरान वडी मालम छे, बेसन मालम छे, दाळ मालम छे। डोकरान मरचा हातेम नावडेन। दिया। दंडमलटी मार रे, हातेन धुंद पडरी। हाव। फुलवाडी सजन पैलवानी नाही हेरो। देख बे। बलराम नागर खेचेर हेरो लबना। अरे वा। तिन्ही बोडीर 15-15 हजार चले करान के सासू मळ जाय रे सासू मळ जाय। ए सारी मळ जाय रे सासू मळ जाय। ए मळ गोरी देवी गोरी रे दयाळा, फुला मजबा बनाया ओढे ने। तुकाराम सीताराम राठोड ये बापू सामती जिलकरणी 21 रुपया। धन्यवाद। हा। गणेश। हाव। डोकरा म्हणजे पिळो जरत बळराम नागर खेचे सरीक वेरो। यम मरेर वाट देखरी। तिन्ही जणी मरेर वाट देखरी। देख भेन। वो पवन शेरावत, हा। वो अनिल एक्सप्रेस। हा। 3 मिनिट रेगे तो शेवटेर शने साणू वाटच। वाटच। तीन बोगी ला। हाव। हो। तरी विखोल तरी। बोनस पॉइंट लाय तरी विनर व्हाचा। हाव। केन बला वाटच। हाव। हारणू करन केनी वाटच काय? वाटेन। तिन्ही बोडीन वाटो 15 चले जाय, पण 35 बचच कला। हाव। दमच कोनी कररी। कररी। डोकरान खाणो जादा हेगो, डोकरान नस फाटी, अटॅक येतीन मरगो। देख बेन, दाळ मळीच कोनी। हाव नी, दाळ मालमच छे नी। हाव नी। नसेम लोई नावड रो कोनी, रबली पाईप हे नाही। हाव। अब रबली पाईप पण 7.5 मोटर पाईप चिराय नी काय? चिरावच। हा? हाव। ओ, मोटरेर दणको सीन करिये काई पाईप? कचन कर, कचन कर। गणेश, हा। नस फाटी, डोकरा मरगो। मरगो। मटी कर ना। हाय। लोक बेटान पूछरे। पूछरे। जन तिन्ही बोडी केरी। केरी। एकेर आंग एक। काई केरी? काई पूछरे तो कला म्हणून? हा। हा? काय पाचवी करे छक 13वी? हा? हाव नी। हम पूछरे ता कला तीसरो दन पाचवी 13वी काई करे? हमार डोकरा हमेन काई कोनी कमी करगो, हमार मालकेऊन मत पूछो कला। बाप रे। हमार डोकरा 13वी पकडो, 13वी। बाप रे। सपनान वाट। हा? 13वी न पकडी तो एक हजार कला दोई जण। मलई नाही, तुलई नाही कला। टाक कुत्री आले। हा। हा। हा, पच? हा। पच ये माटी डोळा काढ। काढ। अरे, हाव। घरात नाही दाना। बाजीराव म्हणा। हा? हाव। पिसा छेनी, 13वी काय मजाक छ काय? छेनी नी। एकामेन 1 लाख रुपया लागत कच। हा, हा? बरोबर छ। जना? हा। पच, हा। आंघोळी पाणी करन लोक चाया परान चले गे। चले गे। अन ये केन लगे। काय? कशेन मुंडो घाली कला तम? हावनी। तमेन कोण को? 13वी पकडो कर। जन बाई कतु कच? हा। तोन कळेनी। काय? एकली 13वी करू चुकला म। बाप रे। जेर जेर बाई को एकली 13वी करू चु। हा। मनक्यान वाटो एन कोण गोके गाके पिसात। छ। अन काय वात छ कला 13वी? हा। बापूर 50,000 बँकेम छ कला। तम काई लोड दे रे छो? बेजाचन 13वी। तीसरो दन वेगो। वेगो। नायक सरपंच न तीन बेटा। हा। बँकेम गे। गे। अब वो इडराले सही रच नी। हा, हाव नी। हा? हा, इडराले सही रच। इडराले सही र। हा। हा, सरपंच जान केना को साहेब। हा। इमर्जन्सी काम आहे, म्हातारा गेला आणि सही त्याचीच आहे म्हणे, त्याच्यात तेरवीला पैसे लागते. हा. तर एवढं काम करून टाका सरपंच. हा. तुम्ही आले म्हणे, आम्ही नाही काम करावं तर मग कोणाचं काम करावं? हा. हो. बरोबर. कम्प्युटर खोलो. खोलो. देखो तो 500 रुपया खातेम, का तो लाख वे मेलो। देख बे ना। या भगवान। हा। जन साहेब पूछो। पूछो। किती माणसं आले पैसे घ्याय? पाच आलो का लाग। पाच माणसाला पैसे जात नाही म्हणे। हा, एवढे आहेत का लाग? एवढे आहेत का म्हणे? हा। अरे गोष्टच काढू नका म्हणे। हा। आणि आता इकडे आले ते आले, आता डबल इकडे तोंड नका दाखवू म्हणे। बाप। त्याचं खातं लॉक झालेलं आहे म्हणे, काही पैशाचा पत्ता नाही। 50,000 आहे का पुस्तकावर? हो, तुम्ही 100 शून्य मारसाल कला घरी। कारण के जाऊचू बापू। हा बा। कोणी नाही कुणाचे। शेवटी जाणं एकट्याचे। फक्त पासबुक रकाडो, हाव। पिसा रकाडो, हाव। बेटा रांग बोडी सोय करच। जरूर करच। कोण काय? वा। डोंगर बळा देनाचे कसा देता। आत्मा बळा होना कुणा देखा। बोल, बोल, बोल। डोंगर बळा देनाचे कसा लोका। आत्मा बळा होना कुणा देखा। बोल, बोल। जीवा चलो जा। कुडी बळ जाय रे, सासू बळ जाय रे, सासरू बळ जाय। ए साळी बळ जाय रे, साळू बळ जाय। वा भाई वा। ए गोडी रे दयाळा, फुला माधवा, बघाया ओ रे रे रे। करताणी गणेश। हा। मरेर बाद काही काम छेई रा। छेनी, छेनी। हो। हा बा। जीवतेपणेम जर सेवा वेजाती भिया। हा बा। तो वात कामी आवच। बरोबर। कोनी काई? हा बा नी। पण हमार वसो छेनी। छेनी। हे नाव को टाइम? हाव काय? गणेश। 1 बजा। हा। हा। जना। हाव। लारेर काळेम ई घागरेवाळा जे याडीच सामकी याडी शरीक। हाव। गोडे फात दे मेली जको। हा। हो। हा। ऊ बोडी रा। हाव। ऊ सासून। सासून मा केती ती। ससरेन। वडारीक। जेठेर छोरान। भायाक। भायाक मोसरेर जमानो र। हाव। वळणी 4 आंगळ आंग। हाव। अन पानोळीच रेती ती आंग, बाथरूम कोनी र। कोनी र। वतच मारी याडी कोली आती दात घस, वतच मुंडो धोल। हाव। अन वतच हांगोळी करन घरेम जाव। का? का? कोई जर शुभ कामेन जारे भिया, हाव। तो आपणो काळो थूतर न दिकावन केनी अपशकुन न व। न व। करन मारी याडी पानोळी मुंडो धोल। धोल। ऊ 12 सालेर होरा चलो गो। चले गो। अभी साडीवाळ बाई बोडी हुई। हुई। सासून। फुप्पी। ससरेन। फुप्पा। देवरेन। बाबा। आदो कंट्रोल्या। आदो लोकवन। लोसच छे यो। हाव। फुपी, हा। ओल्डिंग बाटीच खाईस तो कोणच चली जाओ। हा। हो। म वावरेम चाली। म वावरेम चाली। वा। अब मन कतू। काई? जे याडी बालबच्चान नानक्याती मोठो किदी। किदी। वोन भूल गे। हाव। हो। हाव नी। गणेश, हा। 4 सालेर अंगाडी पार देती छोरार वाया करन लाय। लाय। अब मन मालम। हा। हमारा त काई? कुंडीन वाट लगाय। लगाय। कोरी पंचपाळ लेलदी। लेलदी। वोम हळद, कुकू, तांबेर लोटाम पाणी। हा। गामेर बार खारीप ले जावा। ले जावा। भाटा पाणी नाक, वर कुकू नाक, पच वर पग मेल, वर पग धोव, वर पग येन कुकू लगावा। हाव नी। मसक मसक कुंडी रोला। हाव। अन वर याडी रोला, कुंडी पर चली जाव, याडी घर डिगर्या। हाव। मन अतरा मालम। मालम। पण छोरार वाया करन लाय, गोरमाटीम पेलो वाया वामनवाडी मार छोरारो। एकलोच घर तारो। हा। हाव नी। छोरी पेलो मळापो गी। गी। जान आई। आई। अन उ सूटकेस वर घरे मेल दी। मेली। तार भोजाई पूछी, मनीषा सूटकेस? मार बाळा घरेम। तारो सत्यानाश। हा। घर मार बाप बंधाय, भीते पाणी म नाको। हाव। अन चली चली आई न यही मेरा घर। हाव नी। मको जाय दे भाब। हाव, ठीक। जमानो जोसो हेगोत। हाव नी। रात चली गी गणेश, रात गई। बात गई। परभाती गो पिंकर बदलाय। हाव। अन ई बोडी परभाती उठी। उठी। उठीन तार भोजाईन केरी। केरी। आई। हांगोळी करलो नी आई। आई। पोवा खालो नी आई। आई। चाया पिलो नी आई। काळभुर बाई पण हानू टाईट चालेन लगी। देख बे। हाव। हाव। हानू चालेन जोड छे। हाव। ये राखीम गिड़ नावडे नी। हाव। पण हानू टाईट चाल। चाल। म लेपटान चलो आरू पाई पोटा वटान। हाव। तार ससरो आवगो कला। आवगो। हो। हाव। वन हांगोळी करा। हा। बाबा। बाबा। तम हांगोळी करलो कला। द्या। परसराक बाबा वाळी। देख बे। अतरा दन काई गोळी गलन रुकू मा। हाव नी। निकाळ पर। हा। जन तार भोजाई खिडकी माईन काई फोडलू काई, नवीन नवीन वजन वळकावची काई कला। हाव। मको वरातो वांदरी। वांदरी पोस मेलो। वरातो तू। हा। आवगी। हा। वांदरी कशेन पोसणू लागच, तीन वाते राखाच मनक्यान। कशेर? रातरशा डुकर। हा। हो, हा। दिवसा पाखर न घरी आले तर लेकर। तीन वाते ती आकात गे मनक्या। आकात गे। बाई मनक्या बाटी नाकन सिरियल देखरी, पण मनक्यार मुंडे तेच सकाळी देखनी। हा, बरोबर। हो। हा, हा। वरा तो मको तू। वरा तो। वरा। वरा। काय ये गोकला? काय ये गो? हा? काय? येर भाषा बदला येर। हा बा। येर भाषा बदला। बदला। होमे कन सोगन खादो छू मको, तार वक्ती तो गामो गाम खंजेरी बजारो छू। हा बा। अब ई सातबारा जर मन आटे आज हुई, हा। तो काई मरू काई, आंध्रान जाऊ काई? हा बा। नारायण गामेन कांदा काढू काई मको म? बरोबर छ। काई वेगो कला? काई वेगो? अरे मार छिचार मन बाबा किये तो साहजिक छ। हा। बोडी जर मन बाबा किये तो वर सातबारार म कुण वेगो? बरोबर। हाव नी रे? बरोबर छ। बाबा केन जमे। मको ई दी सातबारा आपणेन आटे आज जमेनी। जमेनी। ये प्रकाश केन लगाड। हा, भाषा। बाबा केन मत लगाड। हा। या वेंडो छी कला तू। काई? उसाईवाळ छोरी कच कला। ए याडी। डिगरिया, डिगरिया। उ वालतुरेवाळ कच कला। ए बेरी। फोटो फरजो, फरजो। उपारदेवाळ कच कला। याव। ओ। घर आजो, घर आजो, पण ई बोडी रेर बात कच कला। हा। आई। हांगोळी करलो नी आई। आई। पोवा खालो नी आई। आई। छाया पीलो नी आई। कत चिटकरी ती मको, जंजोळी नाही मार तकदीरेन तुई, तोन वतराई कळेनी काय ए? वेंडी वलात। हा। हा? बरोबर छे। हनु कोनी केरी मको? काई केरी? म। आई। म। साधा सुधा कोनी आई। म। 1.5 लिटर घासलेट लाई। भाई, भाई। बिचडो पडाई। म। आई। तोन मोठे घरे माईती। वरंडाम लाई। म। आई। तोन वरांडा माईती। कोटाम लाई। म। आई। तोन कोठा माईती। अनाथ आश्रमेम पुचाई। पदमणीर पुचडी पग दे दीजो याडी, पण आई केवाळी ती सावधान रीजो। हाव। अब सवारती भजन्या बोलायर गरज छे। का? अब मारनारती जे भजन्या बोलेवाळा छे नी, हा। येनून पिसा देर गरज छे। म्हणजे अतना सांभळली ते। हा। भजन जे कोनी? बरोबर। हा? हा। करण खेर छ गणेश। हा।